जोहार, नमस्कार। नागपुरी गोल्ड चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं हमके लागल आपने मन कुशल मंगल हो। तो चलो आज एक ऐसा गायक लोक कलाकार से भेंट करवाइल जेकर ख्याति पूरा झारखंड में है और जहाँ जहाँ नागपुरी के संगीत के चाहक वाला हैं, जो पारंपरिक गीत संगीत के धार्मिक प्रवृत्ति कर गीत मन के, चाहे विरह कर रूप मन कर जे गीत मन के सुने कर आदि हैं, उ मन कर सबसे पसंदीदा कलाकार और ऐसन कलाकार जेकर बोली, उनकर गीत इतना मीठा है कि गुड़ भी का पारी। तो चलो आज हमरे भेंट करी ला गायक लोक कलाकार महावीर साहू से। बहुत बहुत जोहार है सर आपने के। आपने कैसन है? बढ़िया, ठीक हूँ। सबसे पहले हमरे बातचीत कर सिलसिला आगे करब, उकर से पहले एक छोटा सा सवाल आपने से कि आपने कर एक छोटा सा आपने परिचय दे देवे और एक कैसे जर्नी शुरू होलक गीत संगीत बटे। देखो, हमार तो नाम होलक महावीर साहू। गांव हमरे कर गुमला जिला अंतर्गत नागफेनी एक गांव है छोटा सा, वह गांव कर हम रहे वाला है। और इस लाइन में जो हमरे कर गाना बजाना जो है 1984 मैट्रिक परीक्षा लिखल कर बाद ई लाइन में हम जुड़ गेली। अच्छा। स्कूल में भी गाना बजाना तो चलते रहे, लेकिन मुख्य रूप से 84 कर बाद से हम स्टेज धर ले ही। अच्छा अच्छा, ई जे गाय गाना बजाना जो होलक पारंपरिक गीत संगीत होलक, कहीं पारिवारिक पृष्ठभूमि से सीखले हैं कि कहीं से आपने के सीखे कर मौका मिलक? नहीं, ई तो हमर जे आजा मन रहे उमन भी गावत रहे, ई पारिवारिक गुण है एक तरह अच्छा से। अच्छा। हाँ। हाँ, वंशानुगत जे चलते हाँ, आलक। हाँ, हाँ। अच्छा, जे पारंपरिक गीत संगीत बटे जब आपने आले, जब स्टेज बटे आले, उकर से पहले आपने कर जे पढ़ाई लिखाई होलक, कहाँ तक आपने कर पढ़ाई लिखाई होलक? पढ़ाई लिखाई तो मैट्रिक तक होलक कोनो लखे। अच्छा अच्छा। हाँ। हाँ, उस जमाना में तो पढ़ाई कर उतना माहौल भी नहीं रहे। नहीं, और माहौल रहे लेकिन स्थिति ठीक न रहे, चाय की भी नहीं कर सकली और का। हाँ, झारखंड में बहुत सारा ऐसा पारिवारिक पृष्ठभूमि है जहाँ पढ़े कर उसन माहौल भी है। हाँ। लेकिन पारिवारिक दयनीय स्थिति कर वजह से, और ये परंपरा रही है हमारे कर यहाँ की सब आदमी मन कहीं तो गरीबे रहे, भले झारखंड अमीर है लेकिन यहाँ का रवैया मन कर स्थिति बहुत अच्छा नहीं है। बातचीत कर सिलसिला हमरे थोड़ा सा और आगे करेला। आपने कर जो पारंपरिक गीत गायन कर जो शैली है, कोई रोल मॉडल लेके गेली और गायन बटे गेली कि एक शौक से होने पहुँचली? रोल मॉडल माने? के खुद देख के जैसे होवेला ना कि कोई फिल्मी स्टार होलक चाहे कोई गायक होलक, ओके देखली तो हमके मन करलक कि नहीं ऐसन करे के चाही कि आपने से नहीं, उसन बात न खे के देखब हमार आजा खुद गीत गावत रहे, तो गाजा गीत गावत रहे तो मन में एगो का गावी खून करे एगो रिलेशन है। हाँ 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 कि वो गावत रहे तो ऊपर वाला अगर कृपा होला कि उनकरे प्रेरणा से हमहो गावे के सीख गेले और का है कर। हाँ, पहले से कहत भी रहे कि का जैसन का बनबे बाबू तो बाप जैसन बनब, आजा जैसन बनब। अच्छा, पारंपरिक गीत संगीत कर जब आपने शुरू कर ले तो सबसे पहले कौन गीत के जे पारंपरिक गीत में कौन कवि या कौन लोकगीत सन रहे जे के आपने गाया रहे? देखो, लोकगीत मन बहुत है, जैसे अंगना में खेलत रहे my मन बहिन मन आंगन, जैसे अंगनई खेलत हैं, डमकच खेलत हैं, ओहे में से जे लोकगीत है वह सबके सीख रही है। और का बाद में जान ली कि भाई कोई लेखक भी हो ना, कोई गीत के भी लिखा है ना, ये सब तो ज्ञान नहीं रहे। लेकिन हमारे मन तो गांव घर में जे गावत रहे, जे परंपरा से जो चलते आए है, जे लोकगीत है वह मन के गावत रही। हाँ, परंपरागत रूप से जो पीढ़ी दर पीढ़ी चलते अलग से के बाद में यहाँ नागपुरी कर जो लिखित साहित्य है, लगभग 400 साल कर इतिहास है। और इस 400 साल कर इतिहास में इतना सारा कवि मन होला जेकर में भक्ति कर, श्रृंगार कर, वीर रस कर अलग अलग गीत बने जेके आपने गावे ना। आपने मन के बताए के चाहिए कि आपने मन जाने न भी कि सर कर जे गायन शैली है चाहे गायन कर जे विषय उकर में भक्ति कर बहुत सारा प्रभाव, और नागपुरी कर जे प्राचीन कवि मन है उ मन कर गीत के सर बहुत अधिक गाए हैं। कोई एक दो कड़ी कोई ऐसा कवि मन कर जेके आपने बहुत अधिक स्टेज मन में या आपने से बहुत ज़्यादा फरमाइश करत हो, दो कड़ी कर बाद फिर हमरे आगे बातचीत करब। गीत है जैसे भवप्रीतानंद जी का गीत है जो राधा कृष्ण पर आधारित है। हेरिलो प्राण सजनी विगत सुख रंजनी मम सुधाकर। सुखाजिलो पुष्पमाला, सुखाजिलो पुष्पमाला, सेज मनोहर कुंजे एलो नानागर। सुखाजिलो पुष्पमाला, सुखाजिलो पुष्पमाला, सेज मनोहर कुंजे एलो नानागर। इस तरह कर बहुत सारा पारंपरिक गीत संगीत से संबंध राख के आपने गावे का प्रयास कर लें। अच्छा,